त्रिभुवन पत राया, पूरब प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा, मुझे दरस दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न काहीं, शरणागत सुखराम के, हर मिलियो मुझ माहीं। सबां ने राम राम। राम राम सा। हाँ, बोल। हाँ। संसार में दो तरह री ओपमा है, दो तरह री मुख्य ओपमा है। कोई टाबर खराब काम कर देवे, बिगड़ जावे, जण उणने केवां थारा माता पिता ने धिक्कार है। केवां कि नी केवां कि भाई थारा माता पिता ने धिक्कार है? धिक्कार हूँ बत्ती गाली कोनी है दूजी, धिक्कार हूँ बत्ती गाली कोनी। और कोई अच्छो काम कर लेवे, राम जी री भक्ति करे, जण कई केवां कि थारा माता पिता ने धिन है। केवे कि नी केवे संसार में कि थारा माता पिता ने धिन है? तो असली धिन किने बतायो, एन असली धिक्कार किने बतायो महाराज? कावेरी बोली। तो अबे महाराज धिन तिनता रो अंग बनायो कि धिन वास्तव में रे मायने धिन केवणो अधिकारी है कुण, किने कहणो चाहिए कि धिन धिन ताको जन्म है, जां पद खोजो आय। वे ने धिन है जो उण पद री खोजना कर ली, ई शरीर रे मायने अनुभव करने, उण अनुभव कर लियो, पद ने खोज लियो। फिर धिन सो सुखराम के, रया राम लिव लाय। वेरो धिन किने है जो राम जी महाराज री भक्ति लिव बंध करे। कीकर करे? लिव बंध करे। लिव कित्ती तरह री है? लिव कित्ती तरह री? पहले तो आपां ने आ होचनी पड़ी, लिव कित्ती तरह री? आपां बेकरी वाणी द्वारा राम राम करां, राम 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 राम। इने में लिव लाग जावे, इने भी लिव लागे। एक उसास सांस रे साथे सिमरन करां, उसास रे साथे, उणा मायने भी लिव लागे। उसास सांस रे साथे लिव करां के उणे भी लिव लागे। एक सुरत रे आधार हूँ सिमरन करां, सुरत लगावां आपां, राम राम सा। राम राम सा। राम राम। राम राम सा। राम राम सा। राम राम सा। इतना वो पधारिया थे, इतना रस भेज पधारिया। राम राम सा। राम राम सा। शांति बाई जी, एठे मारवाड़ू आया है। राम राम सा, राम राम सा, राम राम सा। राम राम सा, राम राम सा। तो काई केवे, एक तो वेकरी वाणी द्वारा सिमरन करां, एक सांस में सिमरन करां, उमें भी लिव लागे। एक उसास साथे सिमरन करां, उमें भी लिव लागे। एक सुरत लगावां, उणे मायने भी लिव लागे। एक लिव लागे सुरत निरत सूं अलग, सुरत निरत नी लगावां तो भी वा लिव लागोड़ी रेवे। चलता फिरता, उठता बैठता अपनो ध्यान उठे रे उठे जावे। भले हाथ में काम रो, चाहे कीं भी काम रो, तो अपने उनो ध्यान उठे कठे रेवे, उमें रेवे। तो वा लिव है उद्देश्य री पहुंचावण वाली, जो वा लिव है वा पहुंचावण वाली है। तो कई समझावे महाराज, धिन ज्ञानी धिन संत वे, धिन जो चीना राम। वे ज्ञानी धिन है, वे संत जन धिन है, जो राम जी महाराज ने चीन लिया। चीन लियो मतलब अनुभव कर लियो। किसा राम जी रो अनुभव करियो? रमतीत राम जी महाराज, जो प्राणी मात्र मायने रमरणियो है, रमण कर रियो है नी, उनो अनुभव कर लियो। आपन तेज समारो आपा, रामायण कई केवे, आपन तेज समारो आपा, थारा आपा ने संभालो तो हो कुण? कई हाथ हो जो थे हो, पग हो जो थे हो, नाक हो, कान हो थे हो कई? तो आपन तेज समारो आपा, अरे थारा आपा ने हमाल लेवो, थे हो कुण? ईश्वर अंश जीव अविनाशी। ओ ईश्वर रो अंश है कुण? मैं अंदर में बैठो जको जीव अविनाशी, इनो कदेई नाश नी रेवे। समय बणे, शरीर तागणो पड़े, जिण तरह अपने मेलो रीजा कपड़ो फाट जावे है, जणे आपां कपड़ो बदलां, इणी तरह शरीर चेंज करे। जीवड़ो। आपन तेज समारो आपे। हाँ, आपन तेज समारो आपा। समारो मतलब? थारा आपा ने संभालो, थे हो कुण? थे हो कुण? कुण हो थे? अपना तेज संभालो। चेतन हो। कुण हो? थे तो चेतन हो, स्वयं परमात्मा रा स्वरूप हो, अंदर में विराजमान हो। थारा मायने भूल पड़ गई, भूल पड़ गई। कैसी भूल पड़ गई? एक हाथी हो, हाथी आयो पाणी पीवणे वास्ते, 5-10 हाथी हाथे, एक बच्चो हो हाथी रो, तालाब माथे पाणी पियो, तो वो बच्चो हो जको उण मायनो बिछड़ गो, बच्चो बिछड़ गो, कने गदेड़ा चरता कुम्हारा रा गदेड़ा चरता, उणो हाथ कर लियो। मैं एक दृष्टांत दियो महाराज। हाथ कर लियो, हाथ कर लियो जणे अबे उणने वो केवे कि मैं तो गधियो हाथी हूँ। भूल गयो। अपणा आपा ने भूल गयो नी? कांई केवे, मैं तो गधियो हाथी हूँ। अरे भाई, तू गधियो हाथी कोनी, हाथी है। कि नहीं, मैं तो गधियो हाथी हूँ। जणे जंगली हाथी वापिस आया उण मांय पाणी पीवणे। उण टाइम रे कियो वो अपणो हंसरो है, वो अठे कांई करे? जणे कियो भाई आऊ रो, तू तो हाथी, अठे कने कांई करे, गधेड़ा ने हाथे? कि नहीं, मैं तो गधियो हाथी हूँ। अरे भला आदमी, गधियो हाथी कोनी तू, तू तो हाथी है। आव, तालाब माथे ले जाय, कि वो म्हारो स्वरूप देख, शरीर देख, अब थारा शरीर ने इण पाणी रे मांय देख। अपणा स्वरूप री पहचान करे। जणे कियो रे, म्हारो तो वो स्वरूप है, मैं तो हाथी हूँ। जणे राज द्वारे बंधियो, पहली वो कठे गधेड़ा रे हाथे चढ़ियो है। इणी तरह अपणा स्वरूप री पहचान संत महात्मा करावे। तू जीव नहीं है, तू जीव नहीं है, तू तो आत्मा है, तू परमात्मा रो अंश है। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन विमल सहज सुख राशि। अरे तू तो सहज सहज रे मायने सुखां रो रास है, तू तो भूल रे मायने, भूल रे कारण पांच तत्वां रो शरीर धारण कर लियो, तीन गुण थारे साथे रहेगा, एक गधेड़ा थारे साथे रहेगा, हैं? अबे थारे माथे गधेड़ा कुम्हार धन ढोवे, लादे, लूणो लादे। हाँ। इणी तरह ब्रह्मा, विष्णु, महादेव आदि भवानी शक्ति ए कुम्हार री तरह है, अपणे तीन लोक रे मायने कठे भी भेजे और आपां लाद रिया हां, कठे कीं दुख है, कठे कीं दुख है, कठे कीं दुख है, हैं? हगळे दुख है कांई, हैं? तो ई वास्ते महाराज केवे है, वां रामायण जी आई केवे कि आपन तेज समारो आपा, थे आपा ने संभालो, थे हो कुण? थे तो परमात्मा रा अंश हो। आपन तेज समारो आपा, तीनों लोक आपसे कांपे। और जिण दिन राम जी महाराज री सत्ता प्रगट रही थारा मायने, वो तीन ही लोक, खंड, पिंड, ब्रह्मांड, शरीर एड़ी ताकत है, जे शरीर ने हलाई रही हो, हैं? तीनों लोक आपसे कांपे। अरे भूत पिशाच निकट नहीं आवे। ए बापरा, भूत पिशाच निकट आ सके? देखो, एने भूत पिशाच अबे आवे कांई? भूत पिशाच निकट नहीं आवे। अरे महावीर नाम सुनावे, वीरां रो ई वीर महावीर जब नाम सुनावे, नासे रोग। किसो रोग? 84 रो रोग कट जावे। नासे रोग हरे सब पीड़ा, जपत निरंतर हनुमत वीरा। जिने हनुमान जी महाराज भी नित हमेशा जप रिया है, वो भी थू जप, वो भी थू जप भाई। तो ई वास्ते महाराज फरमावे है, धिन ज्ञानी धिन संत वे, धिन जो चीना राम। अपणे अंदर मायने अनुभव कर लियो। चीनू रो मतलब है, चीनू रो मतलब है अनुभव कर लियो, अंदर मायने जाणकारी कर ली, उण सत्ता रो भान कर लियो, तो महाराज के उणने धिन है भाई, धिन है। कांई केवे? उणने धिन है भाई, जो राम जी महाराज ने अंदर में पहचान लिया, हैं? धिन सो सुख राम के, जनम जीवता पहुंता धाम। मरिया पछे? ठीक है। मरिया पछे रेवे कांई? जीवत बूझे, कबीर साहब केवे जीवत बूझे, अरे जीवत समझे, जीवत होय मोक्ष निवासा। अरे मुआ मुक्त केवे गुर लोभी, झूठा दे विश्वासा। मरिया पछे के मारी शरण में आ जा तू, मैं थारो मोक्ष रे जाई, अरे पछे रे जाई की करे, हैं? जीवत होय दया सतगुरु की। अरे जीवता ही वे सतगुरु जी महाराज री दया रेवे उण प्राणी माथे। जीवत होय दया सतगुरु की, घट में ज्ञान प्रकाशा। कहे कबीर सुणो धर्मीदासा, जीवत ही होवो मोक्ष निवासा। अरे जीवत ही उण पद री प्राप्ति कर लो, हैं? तो अपणे हेंगा पहले पोत कांई बोलां भाई, चरणों से तो वो बोलां नी आपां। जीवन मोक्ष सुख राम, जीवन मोक्ष सुख राम। जीवत ही उण पद री प्राप्ति कर लो, अनुभव कर लो, अनुभव कर लो। मरिया पछे कुछ नहीं है। मरिया पछे तो हाथ का मसाणा में ली जाए, मसाणा में ली जाए। तो ई वास्ते उणी जाणकारी अंदर रे मायने कर लो भाई, हैं? तो ई वास्ते कांई फरमावे, धिन धिन सो सुख राम के, जनम जीवता पहुंता धाम। उण गांव में पहुंच गया जो असली परमात्मा रो देश है, सतलोक है, उणो अनुभव कर रिया है। ई शरीर में बैठा बैठा ही वे कह रिया, मारे सत्ता रो भान रह रियो है। 24 ही घंटा मारे धुनी चल रही है, बैठूं हूँ, उठूं हूँ, काम करूँ हूँ, फिर भी मारे रह रियो है, फिर भी मारे रह रियो है। रेवे कि नी रेवे? रेवे? हाँ, रेवे नी है। कांई सा? रेवे भाई कोनी? ए तो मालन जी भजन कम करे, मन था। शांति बाई भजन करे। हैं? तो वे जीवता ही उणो अनुभव रह जावे। मरिया पछे कांई रही भाई, मरिया पछे कुण देखियो? देखण वालो तो चैतन्य में विराजमान है नी, वो देखी, वो साक्षी भरी, बैठा हाँ, चूंटियो भरियो। अरे मैं हूँ कुण कहे कि मारे चूंटियो भरियो, वो ही तो कहे कि मारे अनुभव रह रियो है, मारी जाणकारी रह रही है, हैं? वो साक्षी तो वो भरी भाई। तो ई वास्ते महाराज के उणने धिन है, दूजो सब धिक्कार है, सबां ने धिक्कार है। धिन धिन सो ही मंड में, पूरी पृथ्वी माथे, मंड केवे पूरी पृथ्वी माथे, वेने धिन है, जां मत काढ़ियो सार, जो मतपुरो ने सार ने काढ़ दियो, देही ने बिलायो, दूध ने बिलायो, दूध ने जावण दियो, दही बण गो। अबे उणने मथ परो ने नेरो कुण करियो भाई, हैं? नेरो कुण करियो? जल माखण मथ काढ़ियो। अरे राम जी महाराज रा जल है, माखण ने मथ परो ने कीकर काढ़ लियो? एक हाथ ऊं झेड़को देवे, माखण निकले कांई? जणे दोनों हाथ ऊं झेड़को देणो पड़े। कहियो महाराज, हैं? दोनों हाथे देवां कि नी देवे? हाँ, जाट रे घर जाओ थां देखो, हैं? मंथन। तो जल माखण मथ काढ़ियो। वो जमियोड़ो कठे है? जमियोड़ो है नाभि रे मायने, नाभि रे मायने जमियोड़ो है। इने सांस उसांस री चोट लागा बिना वो घी नेरो नी रेवे। जब तक घी नेरो नी रेवे, जणा आपां दही केवां, हैं? दही केवां भाई, उणने कांई केवां, घी केवां के आपां? तो ई वास्ते जल है राम जी महाराज रा जल, इने धारो ही धार, सांस उसांस ऊं मथ परो ने इने नेरो कर दियो, माखण ने नेरो कर दियो, जल माखण मथ काढ़ियो, लारे कांई रियो, मठो रह्यो संसार, लारे तो मठो है भाई, छाछ है, उणने 1000 बरा मथ लो, उण मांयनो घी निकले कांई, हैं? घी तो निकाल ने वे ले गया, वे तो संत ले गया, ले लियो वे तो। तो ई वास्ते आपां ने केवे कि थे भी इण तरह मंथन करो, थे भी सांस ऊं सांस ऊं मंथन करो, जको उणने घी ने नेरो कर दो, घी ने नेरो कर दो। दिन दिन सोही जाणिए, जाह घट हर भय होय। और कांई केवे महाराज, वेणे दिन है जो राम जी महाराज रो घट में राम जी महाराज रो डर है, भय केवे डर। अरे मने राम जी महाराज रे घरे जवाब देणो है, हैं? परमात्मा रे घरे जवाब देणो है। एड़ो राम जी हूँ डर राखे, उणे दिन है, उणे दिन है जो राम जी महाराज हूँ डर ने चाले कि नहीं। राम जी महाराज उठे आपां केवां कांई, जिण कारण हरि भेजियो, दीवी मिनखां देह, मिनखां देह दी आपां ने, और राम जी भेजियो किण वास्ते, भजन करने वास्ते, और आपां नी करियो भजन तो पाछे जवाब कांई देवां भाई, हैं? जिण कारण हरि भेजियो, दीवी मिनखां देह, अरे 100 बातां क्यों भूल गयो, या पड़ मुख पड़सी रेत। ई वास्ते भजन नी करियो, राम जी महाराज री भजन भक्ति नी करी, इण मुंडा में रेत पड़ी, 84 में जाणो पड़ी, नाली रा कीड़ा बणना पड़ी, गडूरा बणना पड़ी, कुत्ता बणना पड़ी। हैं? ई वास्ते राम जी रो नाम, थाने कांई पइया लागे कांई? हैं? पइया लागे भाई? रोली मोली लागे कांई? अरे महाराज तो के है, दीवी सुंज सारी, लिया गर्भवासा, किया कोल हर सूं, करो बोल सांचा, दीवी सुंज सारी। थने सामग्री देने मेली राम जी महाराज, कांई कमी राखी? राम जी रो भजन करने वास्ते मुंडो दियो, भोजन करने वास्ते थने ओ दियो, संगत सुणने वास्ते कान दिया है। ए कांई राम जी कांई उठे थाने कांई ए मुंडो मिलेगा बाजार में? हैं, लावो, लावो, मुंडो ले आओ, मैं 1000 दे दूं, लो, मुंडो लावो कोई। हैं? तो दीवी सुंज सब सामग्री दी महाराज, राम जी महाराज सब सामग्री दी, उणने कान दिया संगत रे वास्ते जावण ने, भजन करने वास्ते जीभ्या दी है, मुंडो दियो है, हैं? संगत में जावण वास्ते पग दिया है, टेर करने वास्ते हाथ दिया है, कांई कमी राखी थाणा मायने? तो दीवी सुंज सारी, लिया गर्भवासा, अबे छो गर्भवास में थे कोल करिया हो, वेने कोल ने सच्चा करने वास्ते टेम आई गयो थानो, अबे टेम आई गयो। अगर वो चांस चूक गया तो पाछो नी मिलेला। 43,20,000 वर्ष तक वो चांस नी मिलेला। किसो? मिनखां देह में आवणो चांस नी मिलेला, हैं? मिनखां देह में नी मिलेला थाने। तो ई वास्ते महाराज फरमावे है, इणी तरह राम जी महाराज रो घट में भय राखो, डर राखो कि मने राम जी रे अठे जवाब देणो है, हैं? कि फिर दिन सो सुख राम की आशा रखे न कोई। संसार री कांई आशा रखणी है, किते आशा राखो, आशा राखो राम जी महाराज री। अरे चोंच दी है चोंच, चुगो जरूर दे। चोंच दी है, चुगो जरूर ले, नी तो थारी चोंच पाछी ले। हैं? कांई कमी राखी राम जी महाराज, कमी राखे कांई? हैं? आपां थाने बेटा है, पोता है, थे कमी राखो कांई? उणने भूखो होण दो कांई? तो अपणा माता पिता वे साहिब राम जी महाराज आपां ने भूखा राखी कांई? पण विश्वास रहणो, विश्वास रहणो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, आशा राखणी तो एक राम जी महाराज री आशा। जगत कांई दे थाने, कितो दे दे थाने, हैं? दिन दिन सो नर धिन है, जां जाण्यो जग झूठ। इणी तरह वेने धिन है जो संसार ने झूठो समझे और राम जी महाराज ने सच्चो समझे कि एक राम जी महाराज सच्चा है, दूजो सब जन संसार झूठो है, हैं? कि फिर दिन सो सुख राम कहे, रे कर्मां सूं रूठ। फिर दिन सो सुख राम के, और किने धिन है जो कर्मां ने रूठे, कर्मां रूठ जा के मने कर्म करना ही कोनी, हैं? कर्मां रूठ जावे, उणने दुश्मनी कर लेवे कि मैं तो कर्म करूं ही कोनी, मैं तो कर्म करूं तो राम जी महाराज री भक्ति करूं, सिवरन करूं मैं, हैं? तो ई वास्ते उणने धिन है, धिन है जो राम जी महाराज ने पहचान लिया। के दिन दिन जो संसार में हर गुण सो माता। अरे वेने दिन है, वे नारी ने दिन है। अरे मिंदर में जाओ, चाहे मस्जिद में जाओ, वेने मूंडो चलतो रेवे, वेनो ध्यान कटे ही रेवे, वेना पति साथे है, वे भले की करो, कटने ही मानो, कटने ही पूजो, कटने हाथ जोड़ो, अरे वेनो तो ध्यान उन साहिब रे मायने है, हैं? उन साहिब रे मायने है। तो महाराज के दिन दिन सो संसार में हर गुण सो माता, उन राम जी महाराज हूँ जुड़ियोड़ो है, मातो है, वो मातो है, हैं? फिर दिन सो सुखराम के निज पद का दाता। निज पद, निजी पद, जो परमात्मा रो देश है, जो सतलोक, जो साहिब रो लोक, उमें माता है, वे भजन कर रिया है, उनो अनुभव कर रिया है, उनी जानकारी कर रिया है। झूठ नहीं बोले वे, मारे तो धुनी चल रही है, मारे ऐसो रह रियो है, मारे तो अमी चल रही है, हैं? अमिया झरे वो निराधार, धार पर संत रमे, वो ही है हमारो देश, संत कोई सांवरे, वो ही है हमारो देश, संत कोई सांवरे। मीठा घोटिया आवे नहीं? भजन करो, मीठा घोटिया आवे के मीठा घोटिया आवे? उन्हें तो अमी केवे है, हैं? उन्हें तो अमी केवे, केवे किने है? अरे एने आवे के, एने पूछो। पाणी पियो, वसमें वसमें पाणी पियो, सत्संग करो, पाणी पियो। हाँ, नहीं, वो तो रह रिया, वो तो रह रिया, महाराज परमात्मा कृपा कर रिया है। तो ये वास्ते, हाँ। तो फिर दिन सो सुखराम के निज पद का दाता, दिन दिन ताको जन्म है, संत सरावे आय। अरे वेनो धन संसार मायने दिन है, दिन है, जो संतां री सरावना करे, महापुरुषां री सरावना करे, वेणी महिमा करे, वेणो गुणवाद करे, तो वेने दिन है। ऐसा महान पुरुष केवली भगवंत रिया, सतयुग हूँ लगायन आज तक 24 ही तीर्थंकर रिया है। भगवान 24 ही तीर्थंकर रिया, राजा जनक रिया है, और दरिया साहब रिया, दादू साहब रिया, पलटू साहब रिया, कबीर साहब रिया, अनेकों अनेक संत रिया। तो महाराज के है, वे संतां री सरावना करे कि भाई ओ महापुरुषां रो ऐसो भेद है, वेणी महिमा करे, उन्हें दिन है, वेने भी दिन है। फिर दिन सो सुखराम के दुर्बल पूजे जाय। वेने दिन है जो दुर्बल आत्मा है, दुर्बल जिने बलवान नहीं है, कुत्तो है, कागलो है, कीड़ी है, मकोड़ी है, दुखी जीव है, उनी सहायता करे। उनी कई करे? सहायता करे भाई, कि भाई वो दुखी है जी, हैं? अपने राम जी महाराज दियो, अपने उनी सहायता करे। दिन दिन सो नर दिन है, जां उर अणबे होय। अरे महाराज केवे है, वेने दिन है, वेने किने दिन है, जां उर, उर के हृदय ने, मय, बारे नहीं, मय अंदर है मायने, जां अणबे होय, अणभे, एक तो अनुभव, अनुभव तो स्वयं ने करनो पड़े, और अणभे री परवानगी राम जी महाराज देवे। वा धुनी कुण प्रगट करे? कोई मिनखां रे हाथे है कई वा धुनी प्रगट करे? वा तो राम जी महाराज रो पराक्रम है, उन सत साहिब रो पराक्रम है। राम राम सा, राम राम सा, आओ सा, राम। बैठो, हाँ, बैठो। मोकली, मोकली जगह पड़ी। हाँ, जगह मोकली। बैठो, आओ, बिराजो आप। थोड़ा आप अठने आओ। अठे आओ भाई साहब, आगे बिराजो। थे भी अठे आओ भाई, थे वो क्यों करी माना मैं, अठे आओ। अठे आओ, अठे आओ। अठे आओ, हैं? पर अबे वो, वाह। राम राम। जोड़ा हूँ भजन करे जिने ही दिन है, हाँ। जोड़ा हूँ भजन करे वेने ही दिन है। एकला करजो मती, वेने केवणो अपनो कर्तव्य बणे। राम राम। मैं थारा घर री रोटी खाऊं, थे भी भजन करो। राम राम करो। ये पहला कहता कि मैं थाकी हूँ जी, मैं के वा हुआ। हाँ, जो कोई बात कोनी। हाँ, तो कहे के, हाँ। स्वार्थी है, देखो, तू तो के एकली एकली मजा ले। हाँ, मजा तो ले जो वो तो, भाई, मिश्री तो खाई जी ने मीठो हवाद लागी, हैं? तो यूं वास्ते दिन दिन सो नर दिन है, जां उर अणबे होय। मारे तो दिव्य धुनी रे री है, कुण कह रियो है? कुण कह रियो है? उन अनुभव रे रियो, वो तो अनुभव रे रियो। के सब गेला सुखराम के वरण बतावे जोय। जितना भी गेला है। आनंद, आनंद। आनंद, आनंद। बेन दो जो वे बताई दे। तो जितना भी गेला है, देखो, स्वर्ग में जावनो गेलो, नरक में जावनो गेलो, बैकुंठ में जावणो गेलो, कर्ता पद में जावणो गेलो, कि लक्ष्मी बाला, मैंने बताई दो ने। तो इणी तरह सब गेला रो अलग अलग निर्णय करे कि भाई स्वर्ग में जावणो, स्वर्ग रो सुख है थोड़ा दिन रो। स्वर्ग रा सुख भोगणा रा बाद में पाछो उण प्राणी ने आणो पड़े, आणो पड़े। नी आणो पड़े तो रामायण देख लो, रामायण में देख लो भाई, वे ही तो कह रिया है कि बड़े भाग मानुष तन पावा सुर दुर्लभ। अरे देवता ने भी दुर्लभ है वो मनुष्य शरीर। वे तो मांग रिया है कि माने मिनखा तन देवो, और आपां किन मिनखा तन मायने बैठा, कोनी के मिनखा तन हो। तो ये वास्ते महाराज केवे इणो उत्तम जूणी कोई है ज कोनी। देवता भी इणो नीचा है, वेने अधिकार नहीं है, कई अधिकार नहीं है। वेने है कारणी काया, अपने है कारजी काया, अपने है मलमूत्र री काया, वेने है तेज पुंज री काया। अपने मलमूत्र री काया है, मलमूत्र री काया धारण करिया बिना मोक्ष में नहीं जा सके। ओ शरीर मिनखा तन धारण करिया बिना, माता पिता रो संजोग रियो जणा पण मलमूत्र री काया मिलिया। वेने वा तेज पुंज री काया है, वेने है कारणी काया है, अपने है तेज पुंज री काया कोनी है, अपने है कारजी काया और मलमूत्र री काया है। इणा मायने आया बिना मोक्ष पद री प्राप्ति नी रेवे, जन्म मरण नी मिटे, भक्ति नी कर सके, भक्ति नी कर सके। ई वास्ते हेंगो ऊंची जूण है तो मिनखा तन री जूण है, मिनखा तन री जूण है। ई वास्ते तो देवता केवे, अहो प्रभु मानव तन दीजो, कठे दीजो? भरत खंड के माही, केवल भक्ति करां संत सेवा और करां कुछ नाही, और कुछ नी करां, मैं आपरी भक्ति करां। ई वास्ते आपरो निज नाम है, आपरो सतनाम है, उणने धारण करां। तो ई वास्ते जिता भी गेला है, सब गेला, कोई केवे कि भक्ति भले किसी करो, जाओ तो एक जगह, कई पोपो भाई रो राज है, जाओ परो एक जगह, हैं? भाई सेवा करो, पूजा करो, यज्ञ करियाओ तो थाने स्वर्ग में जावणो पड़ी नी भाई, मोक्ष थोड़ी पद री प्राप्ति रही जी, हैं? स्कूल फीस वतरी ज भरी है। हाँ, वो तो इतनी ज भरी। अरे भाई, जिनो पावर है, अबे लट्टू तो लगायो 0 वाट रो, एन के 100 वाट रो लट्टू में वो इतो चालणो रह जाए, कीकर रह जाए चालणो, हैं? वो हेंगा रो पराक्रम अलग अलग है। ये वास्ते महाराज री भक्ति न्यारी है, वो सिमरन न्यारो है। नाम न्यारो, भेद न्यारो, सतगुरु न्यारा होही। बतावण वाला भी अलग, वो नाम भी अलग, वो निज नाम प्रगट रहने वालो वो भी अलग, वो भी अलग है। तो ये वास्ते उणो अनुभव कुण करे? आत्म चेतन करे। थारो चेतो ठिकाणे राख, थारो चेतो कठे? बैठो अठे, चेतो कठे जावे? वही तो चेतो लगावणो ही में, हैं, वही तो लगावणो चेतो। भाई, था भजन तो अठे कर रियो है, चित चालवे मन मालवो, हियो हालोती जाए, बैठो अठे भजन कर रियो है, मुंडो दिख रियो है कि वो राम राम करे, थारो मन कठी जा रियो है, हैं? चेतो कठी जा रियो है? ई वास्ते हेंगा रो मेल करणो एक स्थान, एक सत्संगत रे मायने वो गुण मिले, वो पराक्रम मिले। आपां ने सत्संगत भी नी छोड़नी और निज नाम ने भी नी छोड़नो। जको निज नाम, जो आपणो खास स्वरूप, जो अंदर मायने प्रगट रेवे, सांस सांस सिमरन करां, जणे अंदर में प्रगट रेवे। जिनो कुण अनुभव करे? अपनी आत्मा री चेतनता अनुभव करे। मारे बैठोड़ो कने छूटियो भरियो, कुण कह रियो? मैं बैठो जो वो तो कह रियो, एक मारे छूटियो भरियो, वो तो उणो अनुभव करी। जिने केवे शास्त्र मायने के कुंडलिनी जागृत रहेगी। कई केवे? कुंडलिनी जागृत रहेगी। अरे वा जागृत रिया बिना अनुभव कुण करी? करण वालो तो चेतन है, पण वा विधि है, वो तरीको है, वो भेद है, उण भेद ने जाणनो पड़ी। तो ई वास्ते ऐसा जन है, ऐसा जन है, चलिया भी जावे, जाणो कोई मना नी है, जाणो कोई पग घसीजे कोनी, जावणो चाहिए। अपनो पति केवे या भाई केवे कि भाई हाल मिंदर हाल लो, अपनो कोई लागो, अपनो पति साथ में है, अपनो पति साथ में है, वेश्या रे घरे में चलियो जावां, तो अपनो पति साथे उणने कुण कलंक लगा सके? क्योंकि अपनो पति साथ में है, अपनो राम जी महाराज साथ में है, उणने कोई कलंक नहीं लागे, कलंक नहीं लागे। सब गेला सुखराम के वरण बतावे जोय, भरम करम निर्णा करे। भरम और करम रो निर्णय करे। भरम कई है, करम कई है। राम राम करां नी, वेख री वाणी द्वारा राम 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 राम, राधे कृष्ण राधे कृष्ण, सीताराम सीताराम। ओ कई है भाई? ओ शुभ कर्म है। कई है? शुभ कर्म है। तो शुभ कर्म करो चाहे अशुभ कर्म करो, शुभ कर्म करो तो स्वर्ग में जाओ परा, और अशुभ कर्म करो तो नरक में जाओ परा। जणे दोनां ने भोगणो पड़ी, स्वर्ग में जाओ वटे भी भोगणो पड़ी, और अशुभ कर्म करो नरक में जाओ वटे भी भोगणो पड़ी। तो महाराज तो कहे कि भरम करम दोनां सूं न्यारा। वो जो अंदर में प्रकट है नी, राम राम वो अलग है। थाने भाई जी री हो ने थाने मैं बैठो जको कोई वो राम राम करो, वो है के दूजो है? वो अंदर में है जको दूजो है के वही है? वही है। ओई तो की करे, वो तो मुंडा माथे रेवे। मुंडा माथे रेवे, अंदर तो अलग है। अब जण पछे वो तो अलग है नी, वो अलग है, वो तीन गुणों अलग है, पांच तत्वों अलग है, पांच तत्वों रो शरीर है, फिर भी वो अंदर में रह रियो है, अनुभव रह रियो है। कुण कर रियो है? चेतन अनुभव कर रियो है, वो अलग है। तीन गुणों जावा रो, एक बेटा गाम हालो, मैं के मने नी हालणो। तो जाओ क्यों गाँव, जाओ गाँव में कहीं है। अरे शरीर थकता है। हाँ, शरीर तो थके ही है। शरीर ही थके, शरीर ही थके, साथ साथ शरीर तो नहीं थके। हाँ, शरीर ही थके, मुंडो भी थके। टेमो टेम मले है घर में। हाँ, तो बस आ ई बात है। तो ई वास्ते महाराज केवे वो भ्रम और कर्म न्यारो है। भ्रम कई है, मैं जावां गंगा जी, मारो कल्याण वे जाई, मारो जीव आत्मा रो कल्याण वे जाई, कल्याण वे जाई के उठे? हाँ? हजारों जीवां ने पाणी रे मायने मारने आ जाओ, 9 लाख तरह रा जलड़ा जीव है, वेने संताई ने आओ, जाणो चाहिए, मैं आ मना नी करूं, जाणो चाहिए, देखणी चाहिए, पूरी सृष्टि है परमात्मा री बनायोड़ी, आपां ने देखणी है, पण अपणा भाव आ नी रहणा कि मारो अठे कल्याण वे जाई, उठे कल्याण कोनी रेवे, उठे कल्याण नी रेवे भाई, हैं? तो ई वास्ते भ्रम है वो कि मारो उठे जाऊं, फलाणी जगह जाऊं, मारो कल्याण वे जाई, वे जाई कई? वो थारो भ्रम है भाई, हैं? अरे राम राम करूं मैं, वो कर्म है, कई है? कर्म है। तो कर्म चाहे शुभ कर्म कर और चाहे अशुभ कर्म कर, दोनों ने भोगणा पड़ी। शुभ कर्म करे वा सोना री बेड़ी है, शुभ कर्म करे, शुभ कर्म करे वा सोना री बेड़ी है, और अशुभ कर्म करे वा लोड़ा री बेड़ी है। जिने पग रे मायने बेड़ी पड़ गई, उने तो बेड़ी ने काटणी पड़ी है। होना री बेड़ी रो चाहे लोड़ा री बेड़ी रो बंधतो गयो वो, है, तो इण बंधन हूँ नेरो रहणो पड़ी आपां ने। वो बंधन हूँ नेरो रेवण वालो तो जो अंदर में निज नाम प्रगट रेवे, सतनाम प्रगट रेवे, कुदरत कला प्रगट रेवे, वो साहिब रो नाम है, जो बिना करियोड़ो रेवे। मारो साहिब ऐसो है, राम जी महाराज ऐसो है, पहली कर लो, एक बड़ा कर लो, बिना करियोड़ो री। अरे राम जी महाराज, कई हो बिना करियोड़ो रेवे कई? हाँ? रेवे जको पतो है तो हुंकारो भरी। रेवे जको तो हुंकारो भरी, मैं कई डंका री चोट कई के रेव रियो। हैं? मेरा सिमरन हरि करे, मेरी करे भलाई। वा स्थिति बन जावे साधक री, हैं? चालो तो ले चालूं उण देश में मारी हेली, गुप्त भेद बतायो, गुप्त भेद है, वो सतगुरु जी महाराज रो भेद है। सो संत मिल जावे, भेदी जन मिल जावे, सांस सांस सिमरन कराए, दर्शन कराए और अंदर मायने प्रगट कराए देवे। अरे घी कीकर निकालूं, बींदणी नवी आवे जणे घी कीकर निकालूं, अठे आ बेटा, हैं? आव ला, मथाणी ला, हैं? नारियो ला, अबे यूं मत। अपने आप ऑटोमेटिक ही घी नेरो रे जाई और छाछ नेरी रे जाई। ओ भेद कुण दियो? सासू जी दिया। इणी तरह भेदी जन है जको इने नेरो करनी रीति बताई दे कि भाई तू सांस और सांस में भजन कर, भजन करने थारो नेरो शब्द प्रगट रेवे, थने अनुभव रे जाई, जानकारी रे जाई को घी है कई है, हैं? तो इन वास्ते वो भेद देवे, संत भेद देवे। तो भरम करम निरणा करी, काढ़े अर्थ विचार, फिर दिन सो सुखराम के, बो नर उधरे लार। ऐसा महान पुरुष मिल जावे, ऐसा भेदी जन मिल जावे, जिणा लारे कई जीवां रो भलो रे जा, कई जीवां रो भलो रे जावे। मैं एने बताई दियो, एनो कार्य है, अबे एनो काम है, आगे जिता भी एनो जुड़ियोड़ा है, थे भी करो भाई। कई करे? थे भी करो। अरे मैं भी मिश्री खाई हूँ, मीठी है, अरे थे भी जीम ने देखो, हैं? तो आपां ने जिने भी मिलियोड़ो है, अपणो भी कर्तव्य बणे कि आपां वेने है जको इण विधि ने बताओ, इण तरीका ने बताओ, इण राम राम ने इण रीति करनो भाई, हैं? इण रीति करो। तो इन वास्ते फिर दिन सो सुखराम के, बो नर उधरे लार, जिणा लारे अनेक जीवां रो भलो रे जावे, कल्याण रे जावे वेनो। गर्भवास छूट जावे, नरक छूट जावे वो। दिन जो देवे उपदेश हो, केवल पद आनंद पद रो, जको भी उपदेश दे रिया है, थाने दिन है, थां संगत करो, चाहे एक आओ चाहे दो आओ, एक दो नी है, 3.5 तो लुमावड़ी थारे साथे है। कितनी है? हाँ, 3.5 लुमावड़ी 20 नाम रे साथे सिवरन करो, 70 करोड़ नाम है। कितनी हुणन वाली है? 3.5 करोड़ में तो एकली हो सा, एकली की करे? एकली की करे? 3.5 करोड़ साथे है, हैं, एकला हो कोनी थां। तो इन वास्ते कोई भी है विश्वास में लेने उनके वो भजन करो। आते जे अकेला रेवा रो कोई पार ही कोनी। हाँ, तो इन वास्ते दिन जो देवे उपदेश हो, दिन जो झेले आय। देवण वाला ने भी दिन है और झेलण वाला ने उन्हें भी दिन है। भाई साहब, आप कठे बिराजो, मैं थाने देख्योड़ा कठे। ए बे एनो रे बहनो है, मां नणदो है बे। हाँ, अच्छा। ए देख्योड़ा तो है। कठी न कठी देख्योड़ा है। चाहे बोये देखो, बाली देखो, कठी देखो। ए भाभी है। हाँ। बहुत ये काले परसों आइला भुआ साणो, हौजी आवा वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं कियो संत आया, आवरी। हाँ, कोई बात नहीं। तो धिन जो देवे उपदेश हो, धिन जो झेले आय, धिन धिन सो सुख राम के, निज पद रेवे समाय। वे ने धिन है, धिन है, जो निजी पद है परमात्मा रो देश, इन शरीर सूं अलग आत्मा रो जो निरंजन निराकार पद है, इणूं अलग है, जिने विदेही ब्रह्म केवे। सीता माता ने विदेही केता के नहीं केता, राजा जनक ने विदेही केता के नहीं केता? इणमें देह में रहता हतर भी विदेही ब्रह्म रो विने ध्यान रह जावे, विने जानकारी रह जावे, उणने केवे है धिन है तने, धिन है तने। भगत करे सो धिन है, ऊंच नीच के मांय। चाहे नीची जाति रो रो, चाहे ऊंची जाति रो रो, जो भजन करे जिने धिन है। जाति रो ब्राह्मण है, भजन नहीं करे जिने कई काम रो है, उणने तो धिक्कार है, उणने तो धिक्कार है। अरे ऊंची जाति रे मायने जन्म ले लियो और अबे भी राम जी रो नाम नहीं लेवां तो धिक्कार ही है भाई। बोलो राम राम। राम राम बोलनो भाई। भगत करे सो धिन है, ऊंच नीच के मांय, बिन भगति सुख राम के, सब ही धरक कहाय। अरे राम जी महाराज कृपा कर, ओ मिनखां तन दियो और इण मायने आन राम जी रो नाम नहीं लेवे, जिने धिक्कार है, धिक्कार है। धिक्कार हूँ बत्ती गाली कोनी भाई, और धिन हूँ बत्ती ओपमा कोनी है। क्यों नहीं भाई के थारे कोई टाबर बिगड़ जावे, जण के थारे माता पिता ने धिक्कार है, जण धिक्कार हूँ बत्ती गाली कोनी। और अच्छो काम कर लेवे, जण के थारा माता पिता ने धिन है, हैं? एड़ो पुत्र जन्मियो थू मैंने, थारा माता पिता ने धिन है। तो ये वास्ते धिन हूँ बत्ती कोई ओपमा कोनी और धिक्कार हूँ बत्ती कोई गाली कोनी। बिन भगति सुख राम के, सब ही धरक कहाय। सो राजा सुन धिन है, न्याव करे तत छाण। वो राजा धिन है जो तत ने छाणे। तत किने केवे? उण ब्रह्म री थारा मायने कण विराजमान है, वो शरीर थे कोनी हो। थे कुण हो? शरीर नहीं हो, थारा मायने चेतन विराजमान है, वो ब्रह्म है, वो ब्रह्म है, ब्रह्म। तो ई वास्ते केवे, इणो ब्रह्म रो विचार कर और कोई भी न्याव करे रे, म्हारा जेड़ी आत्मा इणे मायने है, वो दुखी है भाई, वो दुखी है। तो एड़ो विचार करे नी, उणने भी महाराज के धिन है। फिर धिन सो सुख राम के, दयावंत वो होय। दयावंत प्राणी मात्र है मायने, कुत्तो, कागलो, कीड़ी, मकोड़ी, सब अपना अंश है, सभी परमात्मा रा अंश है, अपना स्वरूप है। वेने कर्मां रा आधार हूँ वेड़ो शरीर मिल गयो, तो वे दुखी है, तो अपनो भी कर्तव्य बने, अरे भाई, एनी सहायता करो, हैं? एनी सहायता करो। सो राजा फिर धिन है, बूझे ज्ञान विचार, खट दर्शन सुख राम के, बूझर पकड़े सार। क्षेत्र रा दर्शनी है, जोगी जंगम सेवड़ा सन्यासी दरवेश क्षेत्र रा दर्शनी है। इणा मायने जो बूझ ने सार चीज ने पकड़े। सार कई है? उस शब्द, कुदरत कला, नेह अंछर, जिण मायने दही नहीं है, छाछ नहीं है, और निकेवल घी है वो, उणने केवे सार। उणने कई केवे? सार। जो सार ने पकड़ लेवे है, उणने धिन है, धिन है, धिन है। हाकम सोई धिन है, सूंक न मांडे कोई। हाकम। बोलो। हाकम किने केवे? हाकम केवे पेली जमाना रे मायने राजा महाराजा रे मोटा अधिकारी रहता नी, या राजा महाराजा रहता नी, उणने केता हा कि थने धिन है, तू सूंका नी लेवे, रिश्वत नी लेवे, रिश्वत नी लेवे, तो थने धिन है। रिश्वत लेवे तने राम जी तो देवे नी भाई, गवर्नमेंट तो तिनका दे रही हो, एन बेरू ऊपरों लेवे, तो उणके थने धिक्कार है, धिक्कार है ऊपर। फिर धिन सो सुख राम के, मिथ्या करे न बात। मिथ्या केवे झूठी, झूठी बातों में विश्वास नहीं करे। सो महाजन सुन सुख राम के, घट तो देवे नाय। महाजन, किराणा की दुकान माथे जावां, उण महाजन ने धिन है जको घटतो नहीं देवे। तोलणा रे मायने लोगां रे साथे धोखो नहीं करे, तोलणा रे मायने कम नहीं देवे, और लेवती वार कोई कनूं लेवे तो उणने कम नहीं देवे, तो उणने धिन है, दूजो धिन नहीं है। सो मेहरी जुग धिन है। मेहरी किने केवे भाई? मेहरी किने केवे? मेहरी किने केवे? स्त्री ने। हैं? हाँ, हाँ, बताओ, बताओ, अब बताओ जो सही हो। किने कियो? आप मेहरी कियो ना? हाँ। और नाल चढ़े। नहीं, नहीं, वाह। मेहरी मेहरी स्त्री केवे स्त्री ने। मेहरी केवे लुगाई ने, मेहरी केवे स्त्री ने। स्त्री वा ही धिन है जको अपनी पति री आज्ञा रे माय चाले। मेहरी सोई धिन है जो पतिव्रता होय, जो पतिव्रता होय। असली पतिव्रता कुण है? अपनो पति साथ में है, अपनो पति साथ में है और उण पति री सोजना करे। कुण करे? आत्म चेतन। आत्म चेतन, आत्म चेतन कुण है? स्त्री। आत्म चेतन कुण है? स्त्री, वो अपना पति पति गुण है, वो परमात्मा जो स्वरूप जिने केवे निज नाम सतनाम, उणो ध्यान करे वा धिन है, वा पतिव्रता स्त्री है। अबे वा उणने तो ध्यान नी करे, कदे चिरकिया बाप जी ने मनाई लिया, कदे पाबू जी ने मनाई लिया, कदे भेरू जी ने मनाई लिया, वे कोई राम जी है के थारा, हैं? वे कोई पति है के थारा? पति तो एक ही है, वो पूरी सृष्टि रो राम जी महाराज मालिक है। अठे पति थारा ए है, और एणो साथ छोड़ने दूजा रो हाथ कर लेवो तो जरबा पड़ी नी, और बेरू लोग के क्या तो वेश्या है, केवे कि नी केवे, हैं? तो ई वास्ते अपनो इष्ट एक राखणो, राम जी महाराज रो राख। अपनो पूरी सृष्टि रो मालिक एक है, पूरी सृष्टि रो परमात्मा एक है, दो है ही नहीं। ना तो माता जी, ना भेरू जी, ना पोपा जी, एक राम जी महाराज, सबां रो मालिक एक है। सो मेरी जुग धिन है, सो पतिव्रता होय, नर धिन सो सुख राम के, झूठ न बोले कोय। धिन धिन ब्राह्मण धिन है, हरि ही सूं राता। अरे ब्राह्मण वो धिन है जो राम जी हूँ रचमच रियोड़ो है, जो ब्रह्म री भक्ति करे है, माया री भक्ति हूँ अलग है, ब्रह्म री भक्ति करे है। आपां सेवा करां, पूजा करां, अगरबत्ती करां, फूल पत्ती चढ़ावां, आ सब माया री भक्ति है। और अपना स्वरूप री भक्ति करां, राम राम करां और अंदर मायने उणने जागृत करने अनुभव करां, वा राम जी महाराज री भक्ति है, वा अपना पतिव्रता री भक्ति है। धिन धिन ब्राह्मण धिन है, हरि ही सूं राता, साधु धिन सुख राम के, जाचण नहीं जाता। साधु तो वो ही धिन है जो दूसरा मूंडा हाथ नी फैलावे, वो तो राम जी महाराज को हाथ फैलावे कि वो देवण आलो तो वो है, देवण आलो तो वो है। छतरी सोई धिन है, वो सम्मा कर जाय। छतरी केवे राजपूत ने, जो क्षमा ने धारण कर लेवे, हैं? कोई रे माथे क्रोध नी करे, हैं? जीवां माथे क्रोध नी करे, जणे तो धिन है, धिन है। खट दर्शन सो धिन है, निव चाले जुग मांय। छह दर्शनी, जोगी, जंगम, सेवड़ा, सन्यासी, दरवेश, ए संसार ऊं निवने चाले जणे धिन है वेने, और निवने नी चाले तो पाखंडपणो करे तो वेने धिन कोनी है। तो महाराज केवे, शुभ शुभ बातां जे करे, जितनी भी शुभ बातां है, सब शुभ है, जको सब धिन है, सो सब ही धिन होय। पण साचा, पण, अठे पण लगायो, पण खरबूजो है, पणो बणाई दियो, पणा रे मायने कांई नेको भाई, खरबूजा ने चीरियां कर दी, नेरी नेरी कर दी, और पणो बणावे जण कांई नेको भाई, कांई नेको पणा रे मायने? अरे मीठो नेको, शक्कर नेको कि नी नेको? हैं? जण उमें टेस्ट बदले कि नी बदले? पछे हवाद किसो लागे? शक्कर वालो लागे नी? तो महाराज के पण है, पण है, पण है। अरे सच्चो पण तो वो है कि जिणा मायने राम जी महाराज जुड़ियोड़ो है, सच्चो तो वो है। हाँ, खरबूजो है, अरे मीठो कोनी, अपणे मीठो कोनी, शक्कर लगावां, शक्कर लगावता ही मीठो रह जावे, तो उणने पण बताई दियो, बतायो नी कि पण हो भाई, है। तो ई वास्ते महाराज केवे है, खरबूजो तो है भाई, पण उमें पणो कोनी, यानी अमृत कोनी। अमृत किणे मायने? बारे अमृत कोनी। सिवरण करो, थाने मीठा मीठा घूंटिया आई, मीठा मीठा घूंटिया आई, जोरदार मीठा मीठा घूंटिया आई। कई बड़ा तो कई जणा लालियो बांधनो पड़े, भजन करे नी, कई जणा लालियो बांधनो पड़े, बारे टिपक जावे। बारे वो पड़े। पड़े ने? हाँ, कई जणा इतो भजन करे जो बारे पड़े, अमे चलूं ढुलूं भाग जावे। हाँ। तो ई वास्ते महाराज केवे ने धिन है, भाई धिन है। धिन सो वे ही जाणिए, सो रेता रेमान। रेमान राम जी महाराज, जो राम जी महाराज हूँ जुड़ियोड़ा है, उणहूँ जुड़ियोड़ा है, वेने धिन है। दूजा सब सुख राम के, नेचे झूठ बखाण। अगर वेणहूँ जुड़ियोड़ा नी है, वे सब झूठा है। कांई के म्हे भजन करां हां, राम राम करां हां, और जुड़ियोड़ो तो है कोनी, उणो अनुभव तने रे रियो है नी, तो महाराज के झूठो है, झूठो है, जब तक उणो जुड़ियो कोनी तू, है, उणो कनेक्शन कोनी थारो, तो महाराज के झूठो है, झूठो है। जां जागा ही धिन है, जां हर चर्चा होई। आ जगह भी धिन है। की जगह? अठे बैठा जको धिन है आ जगह, इणा माथे राम जी महाराज री भक्ति री चर्चा रे री है। आपां उण माथे विचार कर रिया हां, तो इण जगह ने भी धिन है। आ जगह सूरवीर है, जको अठे आपां राम जी महाराज रो बारे में विचार कर रिया हां। वा जागा ही धिन है, जां हर चर्चा होय, जे रेता रेमान सूं, तिण सम अवर न कोय। भेरू, वे रेमान राम जी महाराज हूँ जुड़ियोड़ा है, इण जगह माथे बैठने भी उण राम जी हूँ जुड़ियोड़ा है, वेने धिन है, वेने धिन है। दिन दिन वे नर जुग में राम स्नेही नावे। कांई कह रिया है? ए राम स्नेही है सा, ए राम स्नेही है सा, हैं? मूंडा में पाणी आवे। अरे राम स्नेही, राम जी स्नेह करण वाला, राम जी प्रेम करण वाला, वेने धिन है, वेने धिन है, जको राम स्नेही कहलावे कि मैं राम स्नेही हूँ, हैं? यूं तो राम स्नेही घणा ही है, मोकळा ही है, पण असली राम स्नेही जो जुड़गा है, जो राम जी स्नेह कर लियो है, वे राम स्नेही है। फिर धिन सो सुख राम के, वा बस्ती जुग गाँव है, वा बस्ती और वो गांव, वो भी धिन है जिणा मायने राम जी महाराज रा नाम री चर्चा रेवे, राम राम करे, सिमरन करे, उण गांव ने भी धिन है, उण नगरी ने भी धिन है। राम स्नेही बाजिया प्रगट्या जुग के माय, सो धिन सुख राम के मुख देखीजे जाय। वेणो मुख देख्या रो ही गुण है। राम राम सा, राम राम सा, बार थाने याद करिया, एने कियो थे नेड़ा उठूं आया था, कांई करियो? थोड़ा आगे आओ। अच्छा। थोड़ा और। हाँ, राम राम सा, आओ। आप आओ ना। राम राम सा, भाई आओ, राम राम, राम राम। कविता टावर आगे आओ। मारो जीव थाना में पजोड़ो। मैं क्यो भाई प्रकाश जी राम राम सा। जो एने कियो पहली हमार थी भी। जब यार मैं तो भूल गई, मैं क्यो टेलीफोन करो। हाँ, वाह, छो बढ़िया, है? तो ई वास्ते देखो राम जी महाराज इण राम स्नेही नाम रे मायने और राम राम करे जिणो कितो पराक्रम बतायो, कितो गुण बतायो। हमार थी वेणो मुंडो देख लां तो के भाई अपन चोखा आदमी रो मुंडो देख लियो, अपन चोखो दिन निकली आज, है, चोखो दिन निकली। एने एड़ो साकट रो निकल गो रे तो कोई बकरा मारण वालो निकलियो रे, मच्छियां मारण निकलियो रे, अपन केड़ो आज भूगोल खोटा रह गया है। तो ई वास्ते महाराज केवे है, राम स्नेही बाजिया प्रगट्या जुग के माय, सो धिन सुख राम के मुख देखीजे जाय। वेणो मुखारबिंद देखणो गुण है, अपणे मायने गुण आ जावे, एने दृष्टि रे मायने वो पराक्रम है। अरे महापुरुषां री दृष्टि हूँ दृष्टिपात रह जावे, दृष्टिपात रह जावे। कल सतयुग रे मायने, त्रेता युग रे मायने, जिण टाइम रा महावीर भगवान रा अवतार रियो हो, जिण टाइम रा प्रथम तीर्थंकर रा अवतार रियो हो, उण टाइम रा मायने दृष्टि रे मायने पराक्रम हो, दृष्टि हूँ दृष्टि मिल जाती, उणने केवल उत्पन्न रह जाती, उणने केवल उत्पन्न रह जातो, ऐसो पराक्रम है। तो इण दृष्टि रे मायने भी बड़ो भारी पराक्रम है। दृष्टि दृष्टि में अंतर है, हैं? दृष्टि दृष्टि रे मायने अंतर है। थे मारी बायां बैठी हो और मैं दूसरी रीति हूँ देख लूँ तो वो भी दोष लाग जावे, हैं? तो ई वास्ते इण दृष्टि रे मायने भी बड़ो भारी पराक्रम है कि राम स्नेही बाजिया प्रगट्या जुग के माय, सो धिन सुख राम के मुख देखीजे जाय। सतगुरु की सेवा करे, सतगुरु जी महाराज री सेवा करे। सेवा कांई करे? जो भक्ति रो भेद बतायो उण मुताबिक राम राम करे, सिमरन करे, उण कोई पग थोड़ी चापणा है, हैं? वा केवे वे सेवा करे, यानी जो भक्ति बताई है उण मुताबिक भक्ति करे, सिमरन करे। सतगुरु की सेवा करे, ले नित निर्गुण नाम। वो निर्गुण नाम जो गुणां रहित है, तीन तरह रा गुण है, रजोगुण, तमोगुण और सतोगुण। जो प्रगट रेवे है वो तीन गुणों बिल्कुल न्यारो है। राम राम सा, राम राम सा। आगे, आगे, आगे। सो धिन है सुख राम के। मोकळी जगह बैठो। आगे, आगे आओ तो। हाँ, मेरो फर्क पड़ी ना, थोड़ा आगे बैठो। तो सतगुरुदेव समझावे है, सो धिन सुख राम के, सुणजो रे सब गांव। महाराज तो सबां ने आह्वान करे कि सब गांव वाला मारी बात ने सुणो, हैं? धिन धिन हर की भगत है, राम जी महाराज री भक्ति धिन है। धिन जो करे रे उचार, जको उच्चारण कर रिया है, राम जी महाराज री महिमा कर रिया है, सत्संगत कर रिया है, संगत दे रिया है, संगत सुण रिया है, वेने भी धिन है, धिन है। धिन धिन सो सुख राम के, केवल ब्रह्म विचार। उण ब्रह्म रो विचार करे, केवल उण एक राम जी महाराज रो विचार करे, बस। धिन धिन सो ही जाणिए, जो सिंवरे निज नाम। महाराज केवे है कि वेने धिन है जो निज नाम, सांस उसांस सूं सिमरन करना सूं, राम राम रटना सूं जो निज नाम प्रगट रेवे, उणने केवे निज नाम। तो धिन धिन सो ही जाणिए, जो सिंवरे निज नाम, वो निज नाम। तो उणने निज नाम ने धारण करे वेने धिन है। तासूं धिन सुख राम के, जो पहुंता उण गांव। जीवतां ई उणो अनुभव कर लेवे, शरीर ऊं बारे जो कांई वे रियो है, हैं? विदेही ब्रह्म में कांई वे रियो है? सीता माता विदेही, सीता विदेही, राजा जनक विदेही। अरे विदेही मतलब है ई देही हूँ अलग। उणने अनुभव रह जावे, जाणकारी रह जावे, तीन गुणों परे री जाणकारी रह जावे, पांच तत्वां रो शरीर हूँ परे री जाणकारी रह जावे, तो महाराज के उणने धिन है, धिन है, धिन है। तो वास्ते फरमावे, पूरब घाट उतरे, पिछम दिशा चढ़ जाए। सुखिया दिन दिन जग में, बेटा निज घर जाए। अरे पूरब घाट उतरे, पूरब, ओ पूरब रो रस्तो कांई है? कंठ स्थान, हृदय स्थान, मध्य शून्य स्थान, नाभि स्थान, उत्पत्ति स्थान, गणेश स्थान, ये छह कमळां रो पूरब रो छेदन कर और जो पीठ रो रस्तो पकड़ लेवे, कांई पकड़ लेवे? पिछम रो रस्तो पकड़ लेवे। आ ई बात महाराज फरमावे है, पूरब घाट उतरे, पिछम दिशा चढ़ जाए, सुखिया दिन दिन जुग में, बेटा निज घर जाए। वो अपणा निजी घर रे मायने जाय ने अनुभव कर रियो है, बैठो है, उण देश रो जाणकारी कर रियो है। त्रिवेणी के ऊपरे नवघर लांघे जाए। त्रिवेणी, जठे तीन नदियां भेळी रेवे, अला, पिंगला और सुखमणा, वो स्थान कठे है? इण स्थान हूँ। तो यूं वास्ते महाराज के त्रिवेणी के ऊपरे नवघर लांघे आय। 12 अंग कठे है? परमात्मा री सत्ता कठे है? 12। अधर देश ऊंचो, वो देश अधर में है। अधर देश ऊंचो, त्यों लोक उण हेठ आया। तीन लोक, अरे खंड पिंड ब्रह्मांड, वो पूरी सृष्टि री रचना है। आ नीची रह जावे, वो परमात्मा रो देश बिल्कुल अधर रे मायने अनुभव रेवे, जाणकारी रेवे। और मैं झूठ बोलूं तो राम जी महाराज री होगन, मने राम जी पूग गयो है। कांई सा, और तो कांई करूं मैं। अरे आ रेवे, आ रेवे भाई, जिन जो भी रे रियो, रेवे। तो पूरब घाट उतरे, पश्चिम दिशा चढ़ जाय, सुखिया दिन दिन जग में, निज घर माय समाय। त्रिवेणी के ऊपरे नवघर लांघे कोय, सो नर जुग में धिन है, वां सम अवर न कोय। वेणा सम संसार मायने वेणी बराबरी करण वाळो है ही कोनी। जको एन स्थान ने पार कर परो और विदेही ब्रह्म री जिने जाणकारी रेगी है, महाराज के संसार मायने वेणी बराबरी कोई है ज कोनी। अरे दिखूं नो भले ही हाव गरीब है, पर उणा कने सत्ता कांई है, उणा कने पराक्रम कांई है, तो उणा बराबर कोई नहीं है। त्रिवेणी नैणा बिचे परगट कहूँ बजाय। तो महाराज केवे त्रिवेणी है कठे तक थाने जाणकारी करने बताऊं। नैण केवे आंखें ने, इणा बीच में त्रिवेणी, जठे तीनों ही नदियां भेळी रेवे, अला, पिंगला और सुखमणा। ई वास्ते एने सबां ने त्रिवेणी रे जाय और एनो नव घर आगे है जको लांघ लीजो, यानी एक एक आंगळ माथे एक एक महाराज 13 लोक बताया है। अजर लोक, बजर लोक, महामाया लोक, ज्योति लोक, प्रगति लोक, ईकर लोक, आनंद लोक, शिव ब्रह्म, चिदानंद ब्रह्म, पार ब्रह्म, एने सबां रो निर्णय कर और उणो अनुभव करने आगे निकल जाओ बस। तो त्रिवेणी नैणा बिचे परगट कहूँ रे बजाय, जन सुखदेव जी पहुंचिया सतगुरु सोगन खाय। देखो, देखो, महाराज भी होगन खा रिया है कि मैं म्हारा सतगुरु जी महाराज री होगन खाय ने कह रियो हूँ, मैं भी यो साधन करियो और मैं भी उण देश में पूगो हूँ और थे भी भजन करजो और थे भी उण देश में आईजो। मैं तो चलियो अगम को भाई, ओ ज्ञान को धर चलियो मरत लोक के माई। अरे मैं तो अगम देश में जा रियो हूँ, मारो ज्ञान ने मैं छोड़ने जा रियो हूँ मरत लोक रे मायने। सुन सुन मारो ज्ञान रे, कीजो शब्द विचार। अरे मारा ज्ञान ने सुन, इन शब्दां रो थे विचार करजो। आईजो सब सतलोक में, मत पड़ रीजो हार। आईजो सब सतलोक में आईजो। देखो हेंगा ने न्यूतो दे रिया महाराज तो, एक दो ने नी, घरपुटियो न्यूतो नी, हिगरी न्यूतो नी, हैं? हिगरी न्यूतो ही नी, और चूल्हा पार न्यूतो ही नी, धुआं बंद कराई दियो। मारवाड़ रे मायने अलग अलग है। घरपुटिया न्यूता में एक जणा के भाई घरपुटिया न्यूता ने एक जणा है। आपां हमज जावां कि भाई घरपुटिया एक जणा ने बुलावे। हिगरी न्यूता जणा है घरां रो। और चूल्हो पार रो मतलब घरे आईगो रे कोई मेहमान नहीं हाथ ले जो है। और धुआं पार, धुआं बंद, पूरी नगरी ने केवे धुआं नी निकलनो है। तो आपां ने तो महाराज धुआं बंद करनो के रियो, सब आई जाओ था तो। मैं तो चलियो अगम को भाई, ज्ञान को धर चलियो मरत लोक के माई। अरे सुन सुन मारा ज्ञान रे, कीजो शब्द विचार, आईजो सब सतलोक में, मत पड़ रीजो हार, थे हारने पड़ने मत रह जाइजो, मारा सतलोक में आईजो। हैं? के त्रिवेणी नैणा बिचे प्रगट कंवर बजाय, जन सुखदेव जी पहुंचिया सतगुरु सोगन खाय। इति श्री दिन दिनता को अंग संपूर्ण। दिन दिन बताई दियो महाराज के वेने जना ने दिन है जो राम जी महाराज री भक्ति करे, और आज भी जो भक्ति करिया है वे भी म्हारा सिर रा ताज है, म्हारा सिर रा ताज है। कोई भी छोटो मोटो, कोई भी जाति रो जो भी भजन कर रिया है, किन जाति में भजन कर रिया है, म्हारा सिर रा ताज है। राम राम सा।